ओ संगी राम के नाम ला गा ले तैं। ओ संगी राम के नाम ला गा ले तैं। जिंदगी के नइ हे ठिकाना रे, जिंदगी के नइ हे ठिकाना रे। पछताबे तैं फेर भैया, पछताबे तैं फेर भैया, ये चोला तोर तर जाही ना। ये चोला तोर तर जाही ना, ये चोला तोर तर जाही ना। ए संगी राम के नाम ला गा ले तैं। ए संगी राम के नाम ला गा ले तैं। जिंदगी के नइ हे ठिकाना रे, जिंदगी के नइ हे ठिकाना रे। पछताबे तैं फेर भैया, पछताबे तैं फेर भैया, ये चोला तोर तर जाही ना। ये चोला तोर तर जाही ना, ये चोला तोर तर जाही ना। श्री राधे। बिन भक्ति जीव नइ तरे, भज ले तैं रामा हरे। राम के भक्ति मा जीवन के मुक्ति हे, सुन ले तैं मनवा रे। राम के भक्ति मा जीवन के मुक्ति हे, सुन ले तैं मनवा रे। पछताबे तैं फेर भैया, पछताबे तैं फेर भैया, ये चोला तोर तर जाही ना। ये चोला तोर तर जाही ना, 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 ये चोला तोर तर जाही ना। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो, दुर्गा मैया की जय हो। जयकारा जोरदार नइ होथे ददा हो। भगवान के नाम ला ले बर विचार मत करो ना, ओकरे दिए जबान हे। अउ ओकरे दिए जबान ला हमन ओकरे नाम ले बर सोचबो, त अगले जनम में वो मौका मिलही? नइ मिले। तब तो कई झन मन सजा भोगथे तेहा, भात खा डरे सो, का साग खा? कोंदा हे गा? कोंदी हे गा? का सेती? अरे मौका मिले रहिस, मौका ल गंवा दिस ना। ते मौका मिले हे, मौका ल मत गंवाव। हाँ, नीलकंठ साहू, ग्राम पचपेड़ी से भगवान के श्री चरण में 201 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे, अन्न धन गौ लक्ष्मी भंडार आपके घर में रखे। ये दे, खाता खुल गे कथों। अउ वही अतकी चकन थोरे रहे रे भाई, तोर डहर ले 250 रुपये कहि दो। नइ धरे, जा घर ले लान दे। पूरा दूहूं कथे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अब वो भगवाने ऊपर सौंप दे। अब मोर कर तो कहीं इच्छा नइ हे महाराज। वो जतका हरे ते ओकरे चे कहा। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अब वही भाव से पुकार लगाबे तब आथे भगवान। वो दात हे बाबा दे। हाँ, बइठ जा, ये फूलमती। कइसे लागत? पिछुआ गे रहिस। अपन संगवारी ल देखत रहिस, "कहाँ है मेरा फ्रेंड?" भागा, अइसे कहा। हाँ, वो दे, वो हथकट्ठा ल गे रे बाबा दई। नहीं हंसती हो तो जसती हो कथों, वो कौन सा मंजन घसती हो? अरे दंत क्रांति हे। दोनों डोकरी दई वाला हे। हमारे दांतों को पोषण देता है, अइसे कहत रहा। वो डोकरी दई नइ निकलथे टीवी में, वो कोलगेट वाली, हमारे दांतों को पोषण देता है। अब एको ठिन दांत नइ रह रहा हे तेकर। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अरे शंकर भोला, शंकर भोला, कैलाशपति शंभु, कैलाशपति सिया राम। शंकर भोला, शंकर भोला, कैलाशपति शंभु, कैलाशपति सिया राम। पार्वती मैया, पार्वती मैया, देखन लागे रामा, देखन लागे सिया राम। पार्वती मैया, पार्वती मैया, देखन लागे रामा, ओ देखन लागे सिया राम। बड़ा निक लागे मोला हरि तोर भजन, तोर दरस बर तरसे नयन। तोर भजन, तोर दरस बर तरसे नयन। भजत रथों करत हवों हरि कीर्तन, तोरे भक्ति मा रामा रहों मैं मगन। पार लगा दे, पार लगा दे, जिनगी के डोंगा रामा पार लगा दे, ओ पार लगा दे, पार लगा दे, जिनगी के डोंगा रामा पार लगा दे। ला ला ला, ला ला ला। बड़ा निक लागे मोला हरि तोर भजन, तोर दरस बर तरसे नयन। भजत रथों करत हवों हर। एला अइसे करो ना, सोनू निगम के गाना हे ते। अउ हाथ ऊपर करके जोरदार। बड़ा निक लागे मोला हरि तोर भजन, तोर दरस बर तरसे नयन। भजत रथों करत हवों हरि कीर्तन, तोरे भक्ति मा रामा रहों मैं मगन। पार लगा दे, पार लगा दे, जिनगी के डोंगा रामा पार लगा दे, ओ पार लगा दे, पार लगा दे, जिनगी के डोंगा रामा पार लगा दे, ओ पार लगा दे, पार लगा दे, जिनगी के डोंगा रामा पार लगा दे, पार लगा दे, पार लगा दे, जिनगी के डोंगा रामा पार लगा दे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। शिव जी कैलाश पर्वत में विराजमान हे, आँखी काला मूंद के बैठे हे। सादर जपहि अनंग राती, अउ तुम पुनि राम, राम दिन राती। शिव जी के उज बुता ना, रात दिन राम नाम के जाप करत हे, आँखी ल मूंद के बैठे हे। माता पार्वती देखे लगे, अई आँखी ल उघार न वो, जब ले लेवा के लाने हे, तब ले आँखी च काला मूंदे हे का। अब भोलेनाथ के तो उज बुता का, लेवा के लाने रहा, तभो ले आँखी च ला मूंदे रहा। माता पार्वती देखे, अई हम काकर संग गोठियाबो? अउ हवे दुए दुआ का, न सास, न ससुर, न ननद, न डेढ़ सास, अउ हवे त बइला बघवा अउ सांप। त ते बघवा सन में काला गोठियाबे? हाँ, ले सुती कही गोठिया ल सकबे? अउ एक झिन हवे ते हा, ओकर कर ते कहीं गोठिया ले। अउ सांप हा सो भैंसो, अउ कोकलेन हा गोठियाबे नइ करे। कोकलेन, बिछी कथे, उही तो देख के कोकलेन बनाए हे, बाबा घले जाने रहिथे। ओ भगवान के बनाए कोकलेन हे, मइनसे मन बनाए हे ते कोकलेन, भियां ल कोकमथे, अउ भगवान बनाए हे ते कोकलेन, मइनसे ल कोकम। जेला कहूँ बिछी मार दिही त ते समझ जा, ओ भोलेनाथ के भक्ति नइ करे ना। अउ आजकल तो भोलेनाथ के भक्ति अब्बड़ बढ़ गे हे गा। जे मंदिर में आघू पांच झन नइ जात रहिस हे, उहां 50 के भीड़ ल पाबे ते। हाँ? शिव पुराण ला सुन के, शिव पुराण ला सुन के सबके मन में शिव भक्ति जाग गे ते। शिव पुराण, प्रदीप मिश्रा वो, यानी ओकरे कथा ल तो सुन के सबके मन में शिव भक्ति जागिस हे। यानी एक लोटा जल, समस्या हल, अतका दिन ले नइ रहिस हे। वो सदा दिन हे, पर आदमी अपन विश्वास ला खो दे रहिस हे, तेला शिव पुराण के माध्यम से जन जन के बीच में लानिस। गरीब के देवता भगवान भोलेनाथ, ओकर बर कहीं चीज के जरूरत नइ हे, कहीं च नइ हे। नरिहर ला चघा दे, भोलेनाथ खुश। नरिहर नइ हे, बेल पत्ता ल चघा दे, भोलेनाथ खुश। बेल पत्ता नइ हे, धतूरा के फूल ला चघा दे, भोलेनाथ खुश। धतूरा के फूल नइ मिलत हे, त कई झिन मन ओकर फर ला चघा देथे, ले गड़त रख, तभो ले भोलेनाथ खुश। अउ कहीं च नइ मिलत हे, एक लोटा पानी ल धर के जा, भल भल ल रितो दे, भोले, खल खल ले धोले, रगड़ के धोले। आने देवता ल ते नइ छेल सकस। आने देवता के ते मंदिर में जाबे, वहाँ ग्रिल लगा दे रथे, वो फूल ल छींटबे ते नइ जाय, लेकिन विश्व के कन्हो भी मंदिर में चल दे, भोलेनाथ के कोई प्रकार के निषेध नइ। गरीब के देवता भगवान भोलेनाथ, अउ सबके मनोकामना ल पूरा करत हे शिव जी, तेकर सेती आज ओकर भक्ति बढ़ गे। तब तो वह जवान छोकरा बोलबम जात हे, जवान छोकरी सावन सोमवारी उपास रथे, एक से एक नारा लगात हे जवान छोकरा, बोलबम, बोलबम, ए हो, काय हो, भोले बाबा की जय हो। गांव गांव तरिया हे, भोले बाबा करिया हे, कदे कर करिया हे, उसने में घुसिया गे हे भोलेनाथ। एक से एक नारा लगाथे गा, गांव गांव तरिया हे, भोले बाबा करिया हे गा, कते कर करिया हे? भोलेनाथ पिए हे जहर, उही म ओकर टोंटा पड़े भाई नीला, अउ ओकर शरीर तो एकदम गोरा गा, कपूर के समान गोरा। तेमे एक से एक नारा लगाथे, यानी बोल बम जाथे, जवान छोकरा सावन, यानी सावन सोमवारी उपास रथे जवान छोकरी मन, अउ सावन सोमवारी उपास रहे रथे, भोलेनाथ के मंदिर में जाके एक ठिन वरदान मांगथे, ए भोलेनाथ, कइसे? अब जवान छोकरी बाल बच्चा थोरे मांगही भाई, पति देवता के वरदान मांगथे। ए भोलेनाथ, देखे रबे, दरुहा मंदहा पति झन देबे गा। ए दनादन दो दो भका भक वाला नहीं होना। त कइसे? फटफटी वाला कथे। तुमन भले झन बताव, मैं बतात हंव। अब जवान छोकरी का वरदान मांगही? पति देवता के वरदान मांगथे ना। अब ये डहार कच्चा चड्डा फोड़क परत ले रेंगथे, वो बोल बम वाला मन का फोकट बर हे? वहू मन वरदान मांगथे, ओ मन भोलेनाथ कर चल देथे, ओ मन कथे, "भोलेनाथ, जे प्रकार से ते पार्वती ल पागे, उसने हमरो मन बर मैडम खोज देबे गा, मैडम।" अपन भले पढ़े लिखे झन रहा, अइसे बेग अउ मोबाइल फोन वाली। अब देवइया तैयार हे त मंगइया ल का हे गा? अरे जो इच्छा, जो इच्छा करिहैं मन माही, करिहैं मन माही, सिया रामा। जो इच्छा, जो इच्छा करिहैं मन माही, करिहैं मन माही, सिया रामा। हरि प्रसाद, प्रभु प्रसाद, कछु दुर्लभ नाही, कछु दुर्लभ नाही, सिया रामा। हरि प्रसाद, प्रभु प्रसाद, कछु दुर्लभ नाही, कछु दुर्लभ नाही, सिया रामा। आ न संगवारी ते राम भजन गा ले, आ न संगवारी ते राम भजन गा ले, वादा करके आए हवस रे, माया म भुलाए हवस ना, वादा करके आए हवस रे, माया म भुलाए हवस ना। आ न संगवारी ते राम भजन गा ले, आ न संगवारी ते राम भजन गा ले, वादा करके आए हवस रे, माया म भुलाए हवस ना। वादा करके आए हवस रे, माया म भुलाए हवस ना। कई झिन मन के ये चलथे, त ये नी चले, कई झिन मन त मुंह चुपे रबे त कहां भगवान के भजन होही? ओकर नाम ले बर विचार मत करो ना। ए जीव जब दुनिया में आइस हे, त किरिया खा के आए हे भगवान करा। गरुड़ पुराण बताथे, हां, माता के गर्भ भीतरी में रथे ना, त ये जीव अब्बड़ तकलीफ पाथे गा। घिटी कंधिया, उहां थोरे लगे हे लट्टू अट्टू, ना हाइलोजन फाइलोजन कहींच नहीं। घिटी कंधिया, ना कहां जाय ल सके, ना कहीं करे ल सके। तेमे कनी कइसे हालत डोलत रथे, तेला ओकर महतारी मन कहत रही, "अई, ए लइका खेलत, इहां प्लेग्राउंड हे, तेमे लइका खेलही, एक कनिक जगह नहीं हे ना।" दुख पाथे, तब भगवान कर जाके निवेदन करथे, "मालिक, मोला इहां निकाल ना गा, मोला इहां निकाल।" तब भगवान पूछथे, "ते इहां निकल के काय करबे रे?" त सबके सब किरिया खाए हन, तोर भजन ल करबो मालिक। अउ इहां आके सबके सब माया म भुला गे ना, मैं अउ मोर तोर ते माया। इहीच में फंसे हन, तेकर सेती भगवान के कृपा नी बरसत हे। मैं, अउ जे मैं मैं करथे, तेकर पुजवन परथे। अइसे दक्ष प्रजापति मैं अइसे किही, का होइस? वीरभद्र गिस हे, जाके चक ले ओकर मुड़ी ल काट। अब बोकरा मुड़ी ल जोर दिस, ले, मैं मैं करत हस ना, ले, अब मैं मैं करत रख। मैं अउ मोर तोर ते माया। ई में फंस के आदमी भगवान के भजन ला भुला गे हे ना। मैं, ए घर ला मैं बनाएंव, हाँ, ए आयोजन ला मैं करेंव। इहा तो माया हे ना, मैं अउ मोर, ये मोरे, ये खेत हा मोरे, ये घर हा मोरे, इही हा तो माया हे गा। ई में फंस गे हन, तेकर सेती भगवान यानी कृपा नी बरसाय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी आंखी ल मूंद के बइठे हे, माता पार्वती देखे लगे। वो तो राती भगवान भोलेनाथ के उज बुता हे ना, आंखी ल मूंद के बइठे रहा, वहां सैकड़ों बरस बीत जाय, फेर आंखी ल नी उघारे। अउ जबरदस्ती कन्हो ओला उठाती, त वो जरे भुंजाय बर रहती मन उठाय। अब कामदेव नी लेसा गे वो, कामदेव हा कथे, अब भोलेनाथ के सग साढ़ू हे ना कामदेव। दक्ष प्रजापति के सात झिन बेटी, तीन कोरी। इहाँ तीन झिन टूरी होथे त आदमी मरे बर चल देथे ते ह। तगा। हाँ, थक एक झिन ते उसने, ओकर पांच झिन टूरी टूरी आगे जी। अब पांच झिन टूरी टूरी अइसे, पांचवा नंबर के बेटी छट्ठी में नी रही, वह जंगल में चल दे रहा। गांव के मन देखी ते मन कथे, "ते इहाँ काय करत हस भैया? खाली टूरी टूरी गा, खाली टूरी टूरी।" हाँ, त तिही बना दा ना टूरा। ये सब भगवान के हाथ बात हे। काकरो घर टूरी टूरी, काकरो घर टूरा टूरा, अउ काकरो घर टूरी टूरा दुनों हे, तब तो दुनिया चलही। अउ सबो ददा मन अब का बेटच बेटा मांगबो, त कते जगह ले चलही दुनिया? कइसे? सब ददा मन अब का बेटच बेटा मांगही, चल जाही वो? वाह, त टूरा टूरा थोरे भौंरा देबे, सुकुरदुम हो जाता। टूरी टूरा रही तब ये दुनिया चलही। अब मैं कथों, सब ददा मन अब का बेटच बेटा मांगत रथे ना, जा, सब ला अब का बेटच बेटा दे देती, एक झिन ला बेटी झन देती। हमन ला काय हे? हमर मन के बिहाव हो गे। अरे अब नी होए ते मन जानो। तगा, सबो ददा मन अब का बेटच मांगही त चल जाही का दुनिया? नी चले ना। ना अब का बेटच में दुनिया नी चले, ना अब का बेटीच में दुनिया नी चले। ये दुनिया चलाए बा बेटा अउ बेटी दुनों के जरूरत। त आज भी समाज बड़ा विचित्र हे ना, भले कहि देथा बेटा बेटी एक समान, फेर मानथे? नी माने। वो बेटा कहूँ जनम धर के ही, वह 21 ठिन फटाका ल फोड़थे। अब बेटी कहूँ जनम धर के आथे त एक ठिन सुरसुरी नी जलाए। तगा, वो बेटा जनम धर के ही त वह 21 ठिन फटाका ल फोड़ही, फेर कोन जनी ददा, वो बेटा चोरहा होथे, लबरा होथे, मर्डर केस वाला होथे। ओकर बर वह 21 ठिन फटाका ल फोड़ही, अब बेटी कहूँ जनम धर के आथे, एक ठिन सुरसुरी ल नी जलाए, अइसे नहीं हे ना? अरे बेटा आगे त नारायण आगे, अब बेटी आगे त लक्ष्मी आगे। अब यहू बात, बेटा बाप ला भिखारी बना देथे, अउ बेटी बाप ला दानी बना देथे। कइसनो वो कलेक्टर रहे रही ना, तेकर बर तोला छोकरी देखे ल जाय लागही। हाबे का गा, हाबे, फेर नी देत रहा। वो पी पी के उंडात रही, तेला थोरे दे देबो। अइसे कलेक्टर घलोक रही, तेकर बाबू ल भिखारी बन के जाय लागही। वो तीन नहीं चार घर जाके चाहा ल पीबेच करही। अउ हमर ऊपर दया कर दे रहिस भगवान हा, हम एके घर चाहा पिए हन। तगा, भगवान के कृपा रहिस जी, भगवान कथा म लगे रहे, हमर बुआ गाँव गेंव गा। अब बुआ कथे, "बेटा, अतका धुरी आगे हे, त ई कर हाबे रे, जा ने कनिक देख लेबे।" मैं नी जावंव, मैं कइसे जाहूँ? आ तोर भई ल धर के चल दे। अब भई ल धर के गेंव गा, अब गेंव त एके घाम ठस गे। मैं देखेंव, वो निकलिस गा चाहा ल धर के। मैं कथों, "ये देवसेना ए के, मिही बाहुबली बनहूँ रे।" तगा, अपना फोटो दिखाओ देवसेना के। तहन फोटो ल दे दिस। घर में जाके दे देंव गा, अनि देखी, भल्लाल देव, फोटो दे। पूरा तय हो गे। भगवान के, हनी, जा पर कृपा राम के होई, अउ ता पर कृपा करे सब कोई। भगवान के भजन कीर्तन में लगे, तोला भटके नी लागे रे, ते मोरे भजन में लगे हा, एके घांव जाबे तोला मिलही की। अने दिखत में भले बिलवा हों मैं, फेर एके घांव फिट हो गे ते। इहाँ कतको गोरिया नारिया मन ह जात रथे, फेर नी जचे। हव, कई जगह जात हे, छोकरा के पसंद आ गे, छोकरी कहि देथे, हाँ। झोलपहा गतर के थोरे बिहाव करबो। अब आजकल के टूरा मन ल तो झन पूछ ददा। चुंदी। हाय? Mushroom cut. मैं जंवारा कथ, जंवारा बरोबर हो। हव, अतका एकदम चंचल ले रहे रथे। अब ये बीच वाला, जानू मानू जंवारा बुआई के से। ए गांव में हाबे नहीं। तुहर गांव में? नहीं हे, नहीं हे, नहीं, खैर, इहाँ के मन रहिबे नहीं करे। तगा, कई जगह देख के, अरे छोकरी काट देथे, ला काला हम बिहाव करबो। इसने चुंदी वाला हम बिहाव नहीं कर। अब कई झिन मन उसने घलो पसंद करथे भाई, बने दिखथे, ऐसे कहात ले। अब कदे दहा ले बने दिखथे, तेला उही मन जाने दादा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। कतको झिन मन पेट्रोल डला डला के जाथे, हाँ? कई परत ले जाथे, तब कहीं जाके तय होथे। अने भगवान के जेकर ऊपर दया होथे, ओला भटके ल नी लागे। हम एके घांव गे, एके घांव में पूरा सब ठस गे ते हा। ए, मैं गेंव तहन ओकर बाद हमर पिताजी चल दी। आओ, चलो गा, दिन तिथि तारीख ला धरो गी। सनिचर के तेल, एतवार के मन, सम्मार के बरात। कंप्लीट। एक घांव। अउ कतेक ला आना जाना करत रहिबो जी कि। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तब भगवान के जेकर ऊपर दया हो जाथे, यानी भगवान हा, अउ जेकर ऊपर दया कर दिही, तहन सबो झिन ओकर ऊपर दया करथे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तब बेटा बाप ला भिखारी बना देथे, अउ बेटी बाप ला दानी बना देथे। ये विशेष महत्व। अउ यहू बात हे, बेटी दू परिवार ला जोड़ देथे, अउ बेटा वो तो अपन बाबू के नाम ला कटवाए बर चल देथे गा। जे दिन मरथे ते दिन में देखबे, फौत उठाए बर चल दिही, हमर बाबू के नाम ला काट अउ मोर नाम ला। मानथस? है कि नहीं? प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। दक्ष प्रजापति के सात झिन बेटी, जेमे एक झिन बेटी के नाम रहिस सती, जेला शिव जी बिहाव करिस, ओकर बाद रति, ओला कामदेव बिहाव करिस, त सग साढ़ूनी हो गे। अउ 27 झिन ला वो चंद्रमा बिहाव करे, वो नानकुन दिखात रथे ते चंदा के 27 झिन बई। हमन एके झिन के फेरा लवली मर जात हन, भगवान कसम। एक नारी के फरमाइश ला पूरा नी कर सका। वो नानकुन दिखत हे चंदा के 27 झिन बई। अब आजकल असन कहूँ बाई पा जा रहतिस ना, वो चंदा हा, वहू हलाकान हो जातिस तेहा। रंग रंग के फरमाइश तेहा, ऐंठी लेबे, खिनवा लेबे, अउ लेबे, गोड़ बा, बने बने लुगरा लेबे, तब तो रबो तोर बर। अइसे रंग रंग के फरमाइश, अब वो फरमाइश ला पूरा करबे त रही, अब वो फरमाइश ला पूरा नी करबे त नी रहा। ए री फोसको, तोर असन कतको कही, वो दूसरा ल बना लिही ते। पहिली जमाना के मन कोई चीज के फरमाइश नी करे, अउ कोनो चीज के मांग नी करे, ओकर घर वाला जइसे राख देतिस तइसे रही जाय। तेकर सेती तो गाना बनाय रहिस गा, खिनवा नइ मांगंव मैं हा, ऐंठी नइ मांगंव मैं हा। अरे पहिली जमाना में माता मन कोई चीज के फरमाइश नी करे, ओकर घर वाला जइसे राखतिस तइसे रही जाय। अउ आजकल तो झन पूछ, मोर बर ले देना राजा, लाली लुगरा, रुनझुन पैरी, गोड़ बर नथली। अरे रंग रंग के गड़बड़ खा दे। सोन के नथली, सोन के नथली। कइसे करबे बिनहाड़ा जीबे? अरे गोड़ हो गे। अरे प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। सुंदर भगवान भोलेनाथ आँखी ल मुंद के बइठे हे, माता पार्वती कहे लग गे, आँखी ल उघार ना वो, रात दिन आँखी ल मुंद के बइठे रथा, भात साग ला खा ले तहन आँखी ल मुंदे रबे। भगवान भोलेनाथ कहे लगे, पार्वती, लाख काम छोड़ के भोजन करो, अब करोड़ों काम छोड़ के भगवान के भजन करो। भगवान के भजन करे के मौका मिले हे, वो मौका ल मैं कहूँ गंवा दूँ त खाबो, हमारी इच्छा होही त किहिस गा। माता पार्वती मन में चिंता करत हे, अरे शंकर भोला, शंकर भोला, कैलाशपति संत, कैलाशपति सिया राम। पार्वती मैया, पार्वती मैया, मनावन लागे रामा, मनावन लागे सिया राम। पार्वती मैया, पार्वती मैया, मनावन लागे रामा, मनावन लागे सिया राम। गाले गाले, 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 गाले गाले जी हरि के नाम, नहीं तो उमर तोर बीत जाही। गाले गाले जी हरि के नाम, नहीं तो उमर तोर बीत जाही। गाले गाले जी हरि के नाम, नहीं तो उमर तोर बीत जाही। गाले गाले जी हरि के नाम, नहीं तो उमर तोर बीत जाही। नहीं तो उमर तोर बीत जाही, जाही, संगी साथी नहीं तो काम आही। नहीं तो उमर तोर बीत जाही, जाही, संगी साथी नहीं तो काम आही। गाले गाले जी प्रभु के नाम, नहीं तो उमर तोर बीत जाही। गाले गाले जी हरि के नाम, नहीं तो उमर तोर बीत जाही। गाले गाले जी हरि। ओ पाछू के मन कइसे कवरेज क्षेत्र में बहिर होवो, सबला भगवान के भजन करना हे ना, हाथ ऊपर करके जोरदार। गाले गाले जी हरि के नाम, नहीं तो उमर तोर बीत जाही। गाले गाले जी हरि के नाम, नहीं तो उमर तोर बीत जाही। भजनहार छोकरा मन ला कथे, सब ला भगवान के भजन करना हे, छोकरा हो छोकरी, डोकरा हो डोकरी, भगवान सब बर हे ना, कन्हो ल नइ छोड़े। राम भजन के सब अधिकारी, अब बालक वृद्ध युवा अरु नारी। अब बड़ झन गोठियान दई हो, झन गोठियाओ, हल्ला मत करो। काबर भगवान के कथा के आयोजन बड़ा किस्मत से होथे। आवत एहि सर अति कठिनाई, अउ राम कृपा बिनु आई न जाई। जेकर ऊपर भगवान के दया हो जाथे, वो भगवान के कथा म पहुंच जाथे। अब जेकर ऊपर दया नइ होय, वो कतको प्रयास करे, नइ आय सके ना। तय मौका मिल गे हे, वो मौका के लाभ उठाओ। यानी आवत एहि सर अति कठिनाई, अउ राम कृपा बिनु आई न जाई। जेकर ऊपर भगवान के दया होथे, तिहीच आथे। आप सब भाग्यशाली हो। एती ल देख ना दई, ए मम्मी, कोचक, प्लीज। अब एती ल देखबे त कथा समझ में आही ना। आओ, अउ आने डहर ला मत देखो, काबर बड़ा किस्मत से 2-3 घंटा बर मौका मिले हे। अउ जीवन के कोई ठिकाना नहीं है। आज के बड़ा विचित्र दुनिया है। जब तलक है जिंदगी, फुर्सत नहीं है काम से, कुछ तो समय ऐसा निकालो, प्रेम लगा लो राम से, प्रेम लगा लो राम से। अउ ये गांव ह तो बड़ा धर्मात्मा गांव है, जिहां 9 दिन ले भागवत श्रवण पान करे हो आप सब। अउ 9 दिन ले श्रवण पान करके आज गीता के दिन में फाइनल हे आज कथों। अब फाइनल के दिन तुमन गड़बड़ करहू ता कतको दिन ले सुने हो ते गए। है नी? मैं बता देत हों गा, आज फाइनल हे। अब फाइनल के दिन तुमन गड़बड़ करे हो ते गए, वर्ल्ड कप नहीं मिले तुमन ला। प्रेम से बोल शंकर भगवान जय। आओ, तब मौका मिले हे, वो मौका के लाभ उठाओ। कई झन मन बड़ बखानत होही, अरे अपन नहीं फंसतिस, हमीच मन ला कहात दई के। ता भगवान के भजन ला नहीं करबे, तउ का करबे? है नी? ओकरे बर तन मिले हे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। शिव जी आँखी मूंद के बइठे रहिस, तेला कहे लगे, "अने भात साग ला खा ले।" माता पार्वती मन में सोचे लगे, "ए दुनिया में मोला जानत हे, मोर चेली ला जानत हे।" अने अब माता पार्वती के चेली कोन हे? एही भांति गौरी असीस सुनि सिया, सहित हिय हरषित अली। तुलसी भवानी पूजि पुनि पुनि, मुदित मन मंदिर चली। अने माता सीता पार्वती मैया के चेली हो। प्रेम से बोल शंकर भगवान जय। माता पार्वती मन में सोचे लगे, ए दुनिया के मन हमी मन ला दुनों झिन ला जानत हे, अउ बहिनी मन हाबे, अउ देवी मन हाबे, तेला दुनिया के मन नी जानत हे। त ए दुनिया के मन ला जनवाए बर का किया जाए? योग माया ल पुकार लगा दिस माता पार्वती मैया। योग माया ल पुकार लगई, अउ योग माया ल पुकार लगई त तो योग माया पहुंचे लग गे गा। पार्वती मैया कर पहुंची, पांव परत हों दीदी, प्रणाम करे लगे, खुशी रहा। अब बगल में बइठे रहा शिव जी, पांव परत भांटो कि भोलेनाथ आंखी ल उघार के देखी, जाओ दा, कइसे आए? दीदी बलई त आए हन का, फोकटे फोकट आए हन। हाँ, त जा तोर दीदी करा। पार्वती मैया कर भेजवा दी। पार्वती मैया पूछे लगे योग माया, कइसे याद करे हा दीदी, कइसे याद करे हा? त तो माता पार्वती कथे, बहिनी, ए दुनिया के मन हमन ला जानत हे, हमन ला देवी ए कहिके, अउ हमर बहिनी मन हाबे, ते मन ला दुनिया के मन नी जाने, त ओला दुनिया में लाने बा एक ठिन लीला करबो। का लीला करना हे दीदी? का लीला करना हे? माता पार्वती कथे, एक काम करबे, अयोध्यापुरी में मोर चेली हाबे, अभी वो दुनिया में हमर बहिनी ला उही ह लान सकथे। अउ देवी मन ला दुनिया में उजागर करे बर हे, त सीता भी हाबे, त सीता कर जा, अउ सीता कर जाके ओला सपना दे देबे। का सपना देना हे दीदी? का सपना देना हे? माता पार्वती बता दिस गा, अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे। सब बात ला बता दी। योग माया बात ला सुन के अयोध्यापुरी जाए बर निकल गे गा। अब ए डहर अयोध्यापुरी में, यानी भगवान राम सरकार 14 साल के बनवास ले आ गे हे रावण के वध करके। अउ सुंदर राज करत समय बितात हे, यानी माता सीता भगवान राम सरकार के सेवा करत समय बितात हे। पति की सेवा, अरे पति की सेवा करते करते सुंदर समय बिताते हैं, पति की सेवा करते करते सुंदर समय बिताते हैं। मोहन से, मोहन से दिल को लगाया है, ये मैं जानूं या वो जाने। मोहन से दिल को लगाया है, मोहन से दिल क्यों लगाया है, ये मैं जानूं या वो जाने। मोहन से दिल क्यों लगाया है, ये मैं जानूं या वो जाने। ये मैं जानूं या वो जाने, ये मैं जानूं या वो जाने, ये मैं जानूं या वो जाने, ये मैं जानूं या वो जाने। प्यारे से, छलिया से, मोहन से दिल को लगाया है, ये मैं जानूं या वो जाने। मोहन से दिल को लगाया है, ये मैं जानूं या वो जाने। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। योग माया ल भेदही, योग माया अयोध्यापुरी जाय बर निकल गे गा। ए डहर माता सीता भगवान राम सरकार के सेवा करत समय बितात हे। ए दुनिया के मन ल संदेश देत हे ना, एक ही धर्म, एक व्रत नेमा, काया बचन मन पति पद प्रेमा। नारी बर पति परमेश्वर हे ना। एक ही धर्म, एक व्रत नेमा, काया बचन मन पति पद प्रेमा। नारी बर पति देवता हे। अब पहिली जमाना के मन हा अपन पति ल देवता माने। अब आज आधुनिक जमाना हो गे, एक अक्षर घट गे। काय हो गे? पति देवता ले पति देव। काय हो गे? पति देव। लुगरा देव, ब्लाउज देव, चूड़ी देव, कंगन देव, फेर पति देव। कइसे? पहिली पति देवता रिहिस ते का हो गे अब? पति का हो गे वो? देव। एक अक्षर घट गे ते। अउ रंग रंग के फरमाइश करत हे, त आजकल कोनो भी चीज ला मांगथे, ते मन सब चीज ह सेट में मिलथे, सेट में। ते बिहाव घर में जाबे न गा, देखबे, यानी चूड़ी सेट, कंगन सेट, अलमारी सेट, सब चीज ह सेट में मिलथे। अब बिहाव घर में वो दूल्हा दुल्हिन ले ज्यादा खुश वो दुल्हिन के सास हर हे रथे। काबर? एक महीना ले ओला काम बूता करे नी लागे, अउ काम बूता नी करे लागे ना, त वो परोसी घर जा जा गोठियाथे, "आई, हमर घर बहू आए हे, अब्बड़ सुंदर, चंद्रमुखी ए, चंद्रमुखी" अइसे कथे। एक महीना ले काम बूता नी करे लागे ता, अब जहाँ काम बूता करे के चालू होथे, तहान फेर परोसी घर जाथे, फेर कथे, "चंद्रमुखी नी होय, सूरजमुखी, सूरजमुखी" कथे। अब जहाँ ओकर बहू दू चार ठिन सुनाय के चालू कर दिस, "हमीच ह कमात रहन, मरत रहन, ए खात रही, बोजत रही डोकरी हर", उसने कहि दिस, तहान परोसी घर में जाके कथे, "न चंद्रमुखी ए, न सूरजमुखी ए, ज्वालामुखी ए दीदी, ओ ज्वालामुखी ए।" प्रेम से बोल शंकर भगवान की जय। त नारी बर पति देवता हे ना, ए दुनिया के मन ल संदेश देत हे। माता सीता यानी चरण के सेवा करत हे भगवान राम सरकार के, यानी पति के गोड़ हाथ रगड़े करो कथों। तहू मन त आजकल के मन ला रगड़े ल कबे तभो नी रगड़े। ले न वो एक कनिक रगड़, तोरेच गोड़ हाथ ह पिरात हे। हमू त कनिहा कुबर के टूटत ले कमात हन। ओ दिन भर ले रगड़े बर नी कहे ना, एक कनिक रगड़बे तहन आराम करे ल कही। यानी माता सीता भगवान के चरण के सेवा करत हे, भगवान राम कथे, "सीता, तहू आराम कर ले" कहि। अउ आराम कर किहिस ना, त तो माता सीता शयन करिस हे, अब जइसे शयन करिस, अरे अर्धरात्रि होते ही, जइसे आधा रात होइस हे, यानी माता सीता के गहरा नींद पड़े लगे। यानी भगवान राम सरकार बगल में शयन करे हे, यानी ओकर नाक बाजत हे बड़ जोर जोर से। छोकरा मन के नाक अब्बड़ बाजथे ते। ए दे, ओ पा। एला हमन तीर में नी सितान। ओला धुरिहाच में लेगथन। काबर? ओ तो एक कनिक ढालगी तहन ओकर नाक बाजे के चालू हो जाथे। छोकरा मन के नाक अब्बड़ बाजथे, हाइवा रोड बरोबर। अउ डोकरा मन के तउ झन पूछ ददा। ओ तो ब्रेकरे नी रहा गा। ब्रेकर नी रहा, ओ सीधा हाइवा रोड बरोबर बाजथे। कइसे कथे? घटररा, भरर, घटररा, भरर। ओ ब्रेकरेच नइ हे। अउ जवनहा मन के अटक अटक के जाथे, अइसे करथे जवनहा मन। अउ तुमन झन हंसो, तुहर मन के डबल पॉइंट हे कथों। माता मन के दू किसम के बाजथे, हम सुने हन तेला बतात हन। पहिली नंबर एकदम बारीक, एकदम संगीन। कइसे कथे? सिनपिटी, सिनिपिटिक, सिनिपिटिक। अब दूसरा नंबर के अउ एकदम बारी, वहाँ फूली, नथली, झूल, छेदा चुटाय सब नहीं हो जाथे हो। तब दूसरा नंबर के एकदम बारीक निकलथे, पहली नंबर के उसने सिनिपिटिक, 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 अउ दूसरा नंबर के से, से, सिनिपिटिक, से। अउ छोकरा मन के एके ठिन ददा, हाइवा रोड बरोबर, खटरर भरर, अन गहरा नींद पड़े लग गे, अउ जैसे गहरा नींद पड़ी, अरे अर्धरात्रि होते ही एक सपना आना शुरू हुए, अर्धरात्रि होते ही एक सपना आना शुरू हुए, अर्धरात्रि होते ही। भजन बिना तैं बिरथा जीवन गंवाए रे। लख 84 योनि भटक के पाए रे। एक पल एक छिन राम भजन नहीं गाए तैं। ये मनवा तोला का होगे। ओ, ये मनवा तोला का होगे। भजन बिना तैं बिरथा जीवन गंवाए रे। लख 84 योनि भटक के पाए रे। एक पल एक छिन राम भजन नहीं गाए तैं। ये मनवा तोला का होगे। ओ, ये मनवा तोला का होगे। ओ, ये मनवा तोला का होगे। अब छोकरा मन तो भजबे नहीं करे गा, नहीं भजे, तेकर सेती तो भोगत हन, वहाँ श्राप दे देथे हा। अरे, भगवान के भजन ला नहीं करत हस, जा, रोखवात रहा 12 महीना की। दाढ़ी मेछा, तुमन ला बने चिकन चिकन बना दे हे दई हो। अने कतका कलाथे तेला हमन जानथन। अब तहू मन, आओ, सब ला भगवान के भजन करना जरूरी हे ना। अब यहू डहार के मन ला कहा, जे नी भजही ते, पीका वीका फूट जही, मैं बता देत। जे नी भजाथे तेला चेतात ना, पीका फूटही कहात। अन ओकर नाम ला ले बर विचार मत करो ना। जैसे आधा रात होइसे, अने माता सीता के ऊपर माया कर दिस गा योग माया, ऐसे करिस एक दो तीन, 50 दमरी। ऐसे करिस तहन तो सपना आए चालू हो गे। सपना बड़ा विचित्र होथे ना। का से का नहीं देख डारे आदमी ह सपना में। कन्हो उड़हात हों कि सपना आत रथे, कन्हो नदिया में तैरत हों कि सपना आत रथे। ओ जनम में कभू साइकिल नहीं चलाय रहा, ते मन वहाँ फटफटी चलात कि सपना आत रथे। मिही हो, एक वहाँ फटफटी ले बर चल देंव सपना में वो। अब फटफटी ले बर गेंव त सब बातचीत तय हो गे गा। अब तय करिस तहन चाबी वाबी दे दिस। अब जैसे चाबी ला दिस, वो फटफटी ल चालू करे बर गेंव, त वो पैंती में ऐसे बटन वाला नहीं आय रिहिस, लात मार के चालू करे वाला रिहिस। अने जैसे लात मार के चालू करत रहेंव, ओ पार के खटिया में ओ सुते रहय। ओ हा वो, मोर चोवा चंदा ला देख के भोरहा म झरहा मोरो बिहाव हो गे। ओ पार के खटिया म ओ सुते रिहिस गा। जैसे लात मार के चालू करेंव, भकरस ले पड़िस ओला, झनझनात ले उठ के, "जूते चक्कर मारत हस। हम का गलती कर डारेन? भात रांधत हन, साग रांधत हन, सब का।" रोइस गा वो। ओकर रोना ल सुन के मैं उठेंव, "का हो गे? जूते चक्कर मारत हस।" "मैं कहाँ मारत हँव? मैं फटफटी चालू करत हँव।" वो कथे, "कोन हे सुते जठम फटफटी चालू करथे ते ह?" तब मैं बताएंव, "या, मैं सपना सपनात रहेंव, अउ सपना में सब बातचीत तय हो गे रिहिसे, फटफटी ल चालू करत रहेंव। अउ सहीच के फटफटी रहतिस त चालू होतिस गा। नहीं हे त ते फटफटात हस।" कैसे? अने बड़ा विचित्र होथे ना सपना, का से का नहीं देख डारे आदमी। का सपना देखत हे? योग माया माया कर दिस, माता सीता ल सपना आथे, त सपना म का देखत हे? सोना के रुख। का देखत हे? एती ल देखो न दई हो। सोना के रुख। देखते देखत रुख के जकनिया फूटे के चालू हो गे, रुख के खांधी फूटे के चालू हो गे। सोना के रुख, रुख के खांधी, ओमे पत्ता लगे के चालू हो गे। त का के पत्ता लगत हे? सोना के रुख हे त सोन के पत्ता नहीं लगतिस, त नहीं, बेल के पत्ता। सोना के रुख, रुख के खांधी, बेल के पत्ता, ओकर ऊपर में फर लगे के चालू हो गे। त काय के फर लगत हे? मुनगा के फर। काय के फर लगत हे? मुनगा के फर। अब फर लगिस तेकर ऊपर में एक ठिन फूल फूले चालू होइस। अने वो फूल ल देखिस माता सीता, अने जइसे वो फूल ल देखिस, सुते हे, फेर उठ गे, फेर सुतेच हे भाई, फेर उठ गे, फेर सुतेच हे, फेर उठ गे, फेर सुतेच हे। अने सपना म उठ गे गा माता सीता, अउ सपना म उठ के जाके वो फूल ल टप ले टोर दिस। अब फूल ल टोर के, पहिली जमाना के माता मन फूल ल देखे, त मन तो करथे कि खोपा म। पहिली जमाना म, अब आजकल के मन फूल ल नइ खोचे। काबर? अब तो रंग रंग के सेंट आ गे। हव, देवनासन, काय काय नासन रहय ते फूल मन ला ए जगह खोज के महकथे कहिके, कई झिन मन। अब आजकल फूल ला नइ खोज के अब। काबर? अब सेंट आ गे, तेल आ गे, रंग रंग के तेल, नारियल तेल, वाटिका तेल, अउ का का तेल, इतना कन तेल आ गे हे, केश किंग कहाथे, चुंदी झरना बंद होगा कहाथे। अउ वो चुंदी ल पूरा झरवा देथे, है नी? रंग रंग के विज्ञापन ला देख के त आदमी चल देथे। पहिली ये सब नइ रिहिस हे, तब आदमी मन ह जादा दिन ले जिए। यानी जेला नहीं तेला खा देथे। अब विज्ञापन ला देख देख के आज उमर आदमी के घट जात हे। पहिली 100 साल ले जिए, आजकल के मन 60 ले 70 गिस तहन गए। उपरहा नइ जिए ल सकत हे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। काबर? खान पान पूरा बिगड़ गे ना। जेला खाना हे तेला नइ खात हे, अउ जेला नइ खाना हे तेला खात हे। तेकरे सेती तो रंग रंग के बीमारी आत हे। अने कोरोना काकर सेती आय रिहिस? जेला खाना हे तेला नइ खात हे, तेकर सेती। चीन ले आय रिहिस कथे, चीन ले। तें त रहेस का हो? चीन ले आय रिहिस, त चीन के मन हा वह चमगेदरी ल खाथे कथे, चमगेदरी ल। जेला नहीं तेला खा दिही त रंग रंग के बीमारी नहीं। अने वो जब ले कोरोना आय रिहिस हे, हमर असन कलाकार ला बड़ा मरना हो गे रिहिस, भगवान कसम। वो त कहांचो जाय ल नइ सकस गा, सबके केवल नुकसानेच होइस हे, काकरो फायदा नइ होय हे। अब काकर मन के फायदा होइस हे? वो मंजन बेचइया मन के। भगवान कसम, 5 रुपया के 150 म बेचे हे। त वो कोरोना उकरेच मन बर आय रिहिस, उकरे फायदा करे बर नइ आय रिहिस। अब लेवइया मन ले घलोक हे, वो 150 कहा चाहे 200 कहा, आदत बन गे ते कहाँ छूटही। यानी माता मन के खतरनाक नशा हे मंजन, वह सुत के उठथे मंजन ला दबा देथे ते। यानी सुत के उठही मंजन ला दबाही, काम बुता म लगे हे, ते कहीं गोठिया दा, वो कदे कले गोठियाही, वो मंजन ला दबा हे ते हा, चाहा बना दा रे सो। त काबर मंजन ला दबाए होबे? काम उसरथे कथे ले। ओ मंजन ला दबाही त काम उसरही, बिन मंजन करे ओला काम बुता नइ उसरही। कई झिन मन ला लिपे घनिक देख डारबे, घर दुवार ला लिपत हे, मंजन ला दबाए हे, अउ मंजन ला दबाए हे त वो कहाँ थूके ल जाही? उही कर चिरिक ले थूक देथे, अउ ओला सरेर देथे। अउ उही पोतनी म देवता घर ला पोतत हे, त कते जगह ले देवता के वास होही? ओ मंजन में लिपही तिहाँ भगवान रही, गोबर में लिपाथे तिहाँ भगवान के वास होथे ना। सुरहीन गाय गोबर में जिहाँ लिपाथे तिहाँ भगवान के वास होथे। ओ मंजन में लिपाथे तिहाँ नइ रहा ददा। ओ रेहे रहिते देवता भाग जही तेहा। ए ददा, पच पच ले थूके हे तेमे मोला लिपाथे। अइसे खतरनाक नशा हे माता मन के। एक झन के उसने नवा नवा बिहाव हो कारी। अउ नवा नवा बिहाव हो कारी, उसने मंजन ला दबाए गा। अउ जइसे मंजन ला दबाए रिहिस हे, ओकर ससुर खेत ले आ गे, कथे, "बासी वासी हाबे वो, बासी वासी हाबे।" वो काला गोठियाही, वो तो लॉकडाउन लग गे। नी गोठियाइस गा, ओकर ससुर कथे, "हो सकथे, नवा नवा निना हे, गोठिया भर ला जात हे," किहिस गा। अने जइसे बासी लान के दिस हे, ओकर ससुर कथे, "का साग, का साग?" अब साग ला बताए बर मुहूं ल उलाए लागही नहीं। आलू। अब जइसे आलू किहिस, वो जतका दबाए रिहिस ते पच पच ले। ओकर बासी भर चल दिस। ओकर ससुर कथे, "ये ददा, अभी ये हमन ला मंजन ला खवात हे, बाद में वो का का ल नी खवा डारही।" ओकर तलाक हो गे। त नशा परिवार ला टोरवा देथे ना। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 मन के तरंग मार लो, हो गया भजन। मन के तरंग मार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। योग माया माया कर दिस, माता सीता ल सपना आथे, सोना के रुख, रुख के खांधी, बेल के पत्ता, मुनगा के फर, अउ मुनगा के फर के ऊपर में लगिस एक ठिन फूल। वो फूल ल टोरे बर चल दिस माता सीता। सपना म उठ गे, अउ जाके वो फूल ल टोर डारिस, अपन खोपा म कोचके लग गे गा। अउ जइसे खोपा म कोचकत रहिस हे, वो दिन माता सीता के जूड़ा एक कनिक टाइट रहे रहा। फूल ल कोचकत हों कहा त फक ले से उदक दे। एक घांव करिस, दू घांव करिस, तीन घांव, अने जादा होय ल धरिस न, तहन घुसिया के माता सीता जोर जोर से कोचके चालू कर दिस गा। अउ जोर से कोचकत हे, ये डहर माता सीता सहीच के वो पलंग में हाले चालू हो गे। वो सपना म कोचकत रहा, अने ते सपना के हा पलंगे चले अइसे खोदे माता सीता। अउ कोचकत कोचकत, अने फटाक ले माता सीता वो पलंग ले गिर गे। अउ जइसे पलंग ले गिरिस, माता सीता के नींद खुल गे। आँखी ल उघार के देखिस, वो फूल गंवा गे। अई, ए फूल कहाँ चल दिस दई कहा? ए फूल कहाँ चल दिस? आधा रात के सपना देखथे त बड़ा विचित्र घलोक होथे ना। कई झिन मन उहीच में रहे रथे, नींद ले खुल जथे, फेर वो सपनाच में रहे रथे। अई, ए फूल कहाँ चल दिस दई? टमरे ल धर लिस माता सीता, टमरत टमरत सुरता आइस या, मैं सपना देखत रहेंव, मैं सपना देखत रहेंव। अने बगल में भगवान राम सरकार शयन करे हे खटिया में, ओला देखिस गा, ओकर नाक गरजत रहा। अई, मैं का का सपना देख डारेंव, अउ एकर नाक गरजत हे। अब मोर नींद नी परत हे, त यहू नींद नी परे ल धो। वो मन में सोचे लग गे गा, ये सपना आहे, त ये फूल ह कहीं ना कहीं होही, तभे मोला सपना आहे। भगवान राम ला कहे लग गे, ए जी, ए जी, उठाय के चालू कर दिस गा। भगवान राम कथे, का हो गे सीता? मैं सपना देखे हों, मैं सपना देखे हों। भगवान राम कथे, त सपना देखे त बिहना नी बतातेस ओ? त अइसने वाला सपना नी देखे हों महाराज। त काय सपना देखे? त सबो बात ला बता दिस। सोना के रुख, रुख के खांधी, बेल के पत्ता, मुनगा के फर, ओकर ऊपर में फूल फरे रहिस। भगवान राम सोचे लगे, हे भगवान, एला कहाँ कहाँ ये सपना आ गे? यानी काबर भगवान हरे, राम ला पता हे। त ये काकर सेती आथे, देखिस त बगल में योग माया रहे रहा। योग माया कथे, भगवान, लीला करना जरूरी हे। ए दुनिया में देवी मन ला लाने बा, माता सीता के सहारा बा, मोला पार्वती मैया भेजे हे। माता के आज्ञा हे, अउ माता के आज्ञा हे, त ये लीला ल मैं पूरा करहूँ कहिके भगवान राम सरकार कहे लग गे गा। सीता ल कथे, सीता, ए सपना देखे हस ते सपना ल भुला जा। काबर? सपना हकीकत होथे का? सपना देखे हस, ओ सपना के कोई गारंटी नहीं हे। अभी देखे हस ते हा, नींद खुलिस ते में गए हो गे। त सपना हकीकत नहीं होय, ओला भुला जा। माता सीता कथे, वाह, दूसरा मन ला सपना आतिस ते अलग बात हे। मोला सपना हे, अब मैं कोन हों? माता सीता कोन हे? अरे जासु अंसे, जासु अंसे, उपजाही गुण खानी, उपजाही गुण खानी, सिया रामा। जासु अंसे, जासु अंसे, उपजाही गुण खानी, उपजाही गुण खानी, सिया रामा। अगणित लक्ष्मी, लक्ष्मी, उमा ब्रह्मानी, उमा ब्रह्मानी, सिया रामा। अगणित लक्ष्मी, अगणित लक्ष्मी, उमा ब्रह्मानी, उमा ब्रह्मानी, सिया रामा। आना हे अकेला जग म जाना हे अकेला, आना हे अकेला जग म जाना हे अकेला। ये दुनिया के मोह माया म अबड़ हे झमेला रे, कुछ बोली बानी बोल दे भैया, कुछ बोली बानी बोल दे गा, कुछ बोली बानी बोल दे भैया, कुछ बोली बानी बोल दे गा। आना हे अकेला जग म जाना हे अकेला, आना हे अकेला जग म जाना हे अकेला। ये दुनिया के मोह माया म अबड़ हे झमेला, कुछ बोली बानी बोल भैया। जात हस ओ? घर जात हे, कहाँ कथे? आही, आही। अब घरेच बर मया रही रथे गा, कइसे करबे? गृह कारज नाना जंजाला। अउ जे घर परिवार बर हमन अतका घमंड करत हा, मोर परिवार, ओ परिवार के मन कहीं करे ल सकही? नी करे ल सके। त गा, ते मर जाबे त तोला बचाय ल सकही का? नी सके। ओ परिवार के मन केवल अतकीच कही, मैं का कर, अउ काय करबे ते? कहीं करे ल सकबे? लकड़ी वकड़ी सकेलवा, भुंजवा, नी ते गड्ढा खनवा के पटवा, ओकर छोड़ कहीं नी कर सके ना वो परिवार, जेकर बर हमन घमंड करत हा, मोर परिवार, वो केवल ओतकीच कही, मैं का कर, अउ काय करबे ते? जादा हे त बरा बना खा। ओकर ले उपरहा नी करे सके ना वो परिवार, जेकर बर हमन घमंड करत हन, भगवान ला अपन बना लो, उही अपन हे ना। हाँ, बड़ा विचित्र लीला हे दुनिया के। तुलसीदास जी लिखिस साहब, स्वारथ लागी करे सब प्रीति। जेकर बर हमन कल्लई होथन, वो मन स्वारथ में जुड़े हुए हे ना। हाँ, मोर बेटा, मोर बेटी, मोर नाती, मोर नतनी, मोर कुकरी कथे ले। यहाँ तक कि कुकरी घलोक मोरे कथे। अउ ये कन्हो अपन नी होय ना, जेला हमन मोर मोर कहत हन, ते मन कन्हो तोर साथ देने वाला नहीं है। अरे पत्नी भी साथ देती है तो वो मकान तक, बेटा भी साथ देता है अग्नि ही दाह तक, ओकर ले उपरहा साथ देने वाला कन्हो नहीं है जी। जेकर बर हमन घमंड करत हा, त गा। कई झिन मन तो बड़ा विचित्र हे, वह रोतेच रथे, अनी मर जाथे त गा। कन्हो मर जाही त तोला 1 घंटा बर नी राखे। धुनिया म राखथे। नहीं गा, ए गांव के सरपंच रहिस हे, कम से कम 1 हफ्ता राखो कि कथे। जे परिवार बर हमन घमंड करत हन, त 1 घंटा बर तोला नी राखे घर में। ओकर घरे के मन कहि देथे, उधार लेगो गा, कोन कोन नी आय ते मन उधार संघरही कथे यार। जे घर बर हमन घमंड करत हन, ते घर के मन तोला 1 घंटा बर नी राखे, उसने कहि देथे, उधार लेगो, जे जे नी आय ते मन ले उधार गोरू। इहाँ नहाक बेर होथे कहा ले। कई झिन मन तो रोतेच रथे अउ रोते रोवत गोठिया घलोक डारथे। तोरे चयाल देखे मनोहर के जोड़ा आँखी काला छटे। ममा छोड़े ला रही मामी फटफटी में। मैं कैसे या वाला किस नहीं। ओ रोतेच रही, रोते रोत गोठिया घलोक डारथे। बड़ा विचित्र लीला हे माता मन के। वो तो गाना बना हे गा, काला बतावंव मैं नारी महिमा, काला बतावंव मैं नारी महिमा, देवता घलो ह नइ पावे पार, काला बतावंव मैं नारी महिमा। सुनो सुनो जी ये नारी महिमा, नारी के लीला हे अगम अपार, काला बतावंव मैं नारी महिमा, काला बतावंव मैं नारी महिमा, देवता घलो ह नइ पावे पार, काला बतावंव मैं नारी महिमा। बड़ा विचित्र लीला माता मन के। वहाँ रोतेच रथे अउ रोते रोवत गोठिया घलोक डारथे अउ सब चीज के होश रथे, सब चीज ला जानथे तेहा। मैं का करके, मैं का कर, एला नहीं भुलाते। वो कैसनो दुखिया हो जाए। हाँ, हाँसे के बात नहीं हो, मैं सही बात ला बतात हँव। त गा, कई झिन मन कहत हे, हाँसे के बारे, हाँसे के बात नहीं हो, ये हकीकत हे, ये दुनिया के हकीकत हे। वो रोतेच रथे, रोते रोवत गोठिया घलोक डारथे, अउ रोथे, रोथे तब गा आंसू छ थोरे निकलथे। ओकर संगे संग दू ठिन अउ निकलथे। हम लइका रहेन त देखे, एक घांव हमर घर ममा दई आगे। अब ममा दई आइस हे, त मैं खेलत रहेंव ते दौड़त दौड़त चल देंव गा, खाऊ मिलेगा, अइसे कहत कहत घर में गेंव। अब जइसे घर में जाके देखेंव, त ममा दई अउ बबा दई, ये मन दूनों झिन भेंट लागे रहय, रोवत रहय। मैं कथों, ए मन ला कोन पीट दीस? कन्हो मारे पीटे होही तेकर सेती रोवत हे केहेंव गा। भियां हा अतका चाकर, गिदगिद्दा, एती ल देखो ना वो, गिदगिद्दा। मैं कथों, अरे दाद रे आंसू, अइसे झांक के देखेंव, अउ झांक के देखेंव तब मैं जानेंव, अब गा आंसू छ थोरे निकलत रहिस। ओकर संगे संग दू ठिन अउ निकलत रहय। एदे करके, अउ एदे करके, मुंह वाला हुए, राम एक मात्रा। वो दिन मैं जानेंव पूरा त्रिवेणी संगम होथे कहिके, गंगा, जमुना अउ सरस्वती। त अउ कतका बेर तक के रोथे, वो नहा खोर के आवत ले। अब जइसे नहा खोर के आथे, दू चार झिन मन कही, "लेन भात साग खा लेन काकी, तैं अइसने करबे त कइसे बनही? लेन भात खा ले मौसी," तहन भात खाय बर बइठ जाथे। अब जइसे भात खाय बर बइठी, वो पतरी रेंगाने वाला पतरी रेंगा के जाथे, त वो भात वाला मन ला कथे, अइसे बने जोर से तीरथे वो। बने फरफरा फरफरा ल देबे बाबू, लटलटा ल झन देबे कहत याद। ए दुनिया के मया हे। जेकर बर हमन घमंड करत हन, मोर परिवार, मोर बेटा, मोर बेटी, मोर नाती कहत हन, ते मन केवल तोला जियत ले मया करही। तोर कर जब तक के हे, तब तक के हे। तब भगवान ला अपन बना ले, उही अपन हे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। स्वारथ लागी करे सब प्रीति, स्वारथ लागी करे सब प्रीति, स्वारथ लागी करे सब प्रीति, स्वारथ लागी करे सब प्रीति। सुर नर मुनि सबके यही रीति है, सुर नर मुनि सबके यही रीति है। स्वारथ लागी करे सब प्रीति, स्वारथ लागी करे सब प्रीति। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो, रामैया की जय हो। जयकारा जोरदार नहीं होथे दई ददा। मैं शुरू के हूं ना, भगवान के नाम ला ले बर विचार मत करो। जय जय गुरुदेव। जय गुरुदेव। सब ला बोलना हे ना, जय जय गुरुदेव। कोन हे गुरुदेव कहात हे? गुरु के नाम लेना हे ना, जे गुरु के दया से आज जगह जगह जाय ल मिलत हे, ओकर नाम होना जरूरी। यानी परम पूज्य गुरुदेव संत सिया भुवनेश्वरी शरण व्यास जी महाराज के सानिध्य में, यानी संत गोवर्धन शरण व्यास जी महाराज, सिरकट्टी आश्रम, जिहां से आज 23 झिन कीर्तनकार हमर गरियाबंद जिला में, उही गुरु के आशीर्वाद से जगह जगह जात हन। यानी भले अभी चारे पांच झिन ला जानत हो, 23 झिन कीर्तनकार हमर गांव में अभी मानस यज्ञ होही, तेमे सबो कीर्तनकार ला मैं बलात हंव। 7 दिन के आयोजन, जतका कीर्तनकार हे छत्तीसगढ़ में, ते सब कीर्तनकार मोर घर में आही। यानी मोर आयोजन 7 जनवरी से 12 जनवरी तक हमर गांव मानस यज्ञ होही। ओमे जतका कीर्तनकार हे, मैं, कुड़ेरा, हरदी, जतका कन हबन तेमन सब झिन रबो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एक संघरा जतका कीर्तनकार हे तेमन सब, उही गुरु के सानिध्य से, उही गुरु के कृपा से जगह जगह जात हन ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। माता सीता कहे लग गे, यानी ये सपना मोला आए हे, त ये सपना म फूल ह दिखे हे, त वो फूल कहीं ना कहीं होही, तभे त मोला दिखे हे महाराज। काबर? मैं अस-तस नारी नी हों, जासु अंस उपजहि गुन खानी, अगनित लक्षी उमा ब्रह्मानी। जेकर से अनेक उमा ब्रह्मानी के उत्पत्ति होथे, वो हरे माता सीता। अगनित लक्षी उमा ब्रह्मानी, जासु अंस उपजहि गुन खानी। माता सीता कोई साधारण नारी नहीं होय। माता सीता कहे लगे, मोला सपना आहे, मैं तोर नारी हों, अउ तोर नारी होके मोला सपना आहे, त जरूर वो फूल कहीं ना कहीं होही, तभे मोला सपना आहे महाराज। ले ना, वो फूल ला मोर बर लान देबे वो। भगवान राम सरकार कथे, वो फूल ला देखे ते सपना आहे वो, अउ वो फूल हा फूल नहीं होय का। जे फूल ला ते सपना में देखे हस, वो फूल हा फूल नो हे। त काय? अरे सुंदर कन्या, सुंदर कन्या, वो फूल हा फूल नहीं होय सीता, वो कोन हे? एक सुंदर कन्या हे, एक देवी हरे, वो देवी हे। माता सीता कथे, तहू विचित्र गोठियाथस प्रभु, फूल ला फूल नहीं होय कथस। कहीं आय फूल हा फूल नहीं रही। अरे मैं बतात हों ना, वो फूल हा फूल नहीं होय, वो देवी हरे। देवी हरे किहिस त तो माता सीता कथे, कहीं रहा, मोला वो फूल चाहिए, मतलब चाहिए। अउ दई मन कहूँ जिद कर दी, अने खतरनाक जिद ह माता मन के। हाँ, तीन ठिन हठ खतरनाक बताय गे हे, बाल हठ, राज हट अउ तिरिया हट, तीनों ठिन जिद ह खतरनाक हे। लइका कहूँ जिद कर दिस, पापा नड्डा, हाँ, त ओकर लिए ते नड्डा च लानबे, तब वो लइका ह मानही। ओला 100 रुपया देबे, दू कुटका चीर के फेंक दिही। हाँ, नड्डा मतलब नड्डा च रही तभे मानही वो लइका। हाँ, उच्च वाला नड्डा दे कहाथे त उच्च वाला नड्डा लानो करो, तब लइका मानही। अउ दूसरा नड्डा लान के देबे त वो लइका नी माने ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। बाल हट, राज हट, राजा कहूँ जिद कर दिस, इहाँ चढ़ाई करना हे, हाँ, त उहाँ भले मरन चाहे बाँचन। राजा के हट। अउ तीसरा नंबर, तिरिया हट। दाई माँ मन कहूँ जिद कर दिस, सही हो, ओ दे ले, हाँ, त लेबे तब ओकर जी जुड़ही। अउ नी लेथस त वो तुमा सन मुँह फुलो देथे, भगवान कसम। हव, तुमा सन मुँह फुलो दे, कहाँ हे वो छोटे बहू? उ दे तो तुमा सन मुँह फुलो हे गई। प्रेम से बोल शंकर भगवान जय। कहीं चीज ला लेवाना रथे, तेला लेवई डारथे, कहीं मनाना रही, तेला मनई डारथे। माता सीता जिद कर दिस, मोला वो फूल होना मतलब होना, चाहे वो देवी हो, चाहे सेवी हो, किहिस गा। भगवान राम सरकार कथे, मैं नी सकों वो फूल ला लाने बर, मैं नी सकों वो फूल ला लाने बर। माता सीता कथे, त ते वो फूल ला लाने नी सकस, मतलब ये दुनिया में कन्हो नी सके। यानी रावण ला कइसे मार डारेस, रावण ला कइसे मार डारेस? भगवान राम कथे, रावण ला मारना अलग बात, फूल टोरना, ये फूल ला मैं नी टोरे सकों। ओकर लिए का चाहिए? अरे नींद नारी भूख, नींद नारी भूख, नींद, नारी अउ भूख, ये तीनों चीज के जे त्याग करे होही, तिही वो फूल ला लान सकथे। नींद, नारी अउ भूख, ये तीनों चीज ला त्याग करने वाला रही, उही ह वो फूल ला टोरे सकथे, अउ दूसरा ह जाही, त वो बाँच के नी आय। त ये तीनों चीज के त्याग तो मैं नी करे हँव, मैं जगह जगह विश्राम करे हँव, जगह जगह विश्राम करे हँव। नींद के त्याग होइस का? नी होइस। 14 साल के बनवास बर निकले हँव, तहन तहू आगे, हम भी जाएंगे, अइसे कहत कहत नारी के त्याग होइस का? नी हो सकी। अउ तीसरा नंबर भूख, जगह जगह देखे ते मन मोला भोग लगाय, भगवान आहे, भगवान आहे, ये महाराज जगह जगह भोग लगाय। तीनों चीज में मैं कैंसिल हो गे ते हा। त ये जे तीनों चीज के त्याग करे रही, उही हा वो फूल ला लान सकथे। माता सीता कथे, त ते वो फूल ला नी लाने सकस, मतलब ये दुनिया में कन्हो नी लाने सके। राम भगवान कथे, लान डारही वो, लान डारही। त कहाँ रथे महाराज, मोला बताते त महूँ जातेंव, ओकर कर खबर कर देतेंव, पताल लोक में होही तिहाँ चल दूँ। भगवान राम सरकार कथे, तोला बड़ धुरिहा जाए के जरूरत नहीं हे, हमर घर में हवे के, हमर घर में। माता सीता कथे, कइसे गोठियाथस, हमर घर में कोन हवे के? तोर देवर लखन जी, तोर देवर लक्ष्मण, जे त्याग करे भैया, त्याग करे सिया राम। आत्मा वही रहता है, काया बदल जात है। आत्मा वही रहता है, काया बदल जात है। आत्मा वही रहता है, काया बदल जात है। जो जैसा कर्म करते हैं, जो जैसा कर्म करते हैं, वो वैसा फल पाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। यानी तोर छोटे देवर लक्ष्मण, वो तीनों चीज के त्याग करे हे। 14 साल के बनवास गिस हे, नींद, नारी अउ भूख, ये तीनों चीज के त्याग करे हे। वो कन्हो जगह नइ सुते हे। 14 साल ले ओकर सेती कोन सुतिस हे? उर्मिला। प्रेम से बोलो उर्मिला मैया की जय। 14 साल के बनवास गिस ना, त 14 साल ले लक्ष्मण के सेती उर्मिला मैया शयन करिस। निंद्रा देवी आइस गा, लक्ष्मण महाराज कर कथे, अनि मोर सेती उर्मिला कर चल दे माता, मोर सेती उर्मिला कर चल दे, मोर सेती 14 साल ले उर्मिला शयन करही। उर्मिला ल वरदान रहिसे, माता सीता वरदान दे रहय, एके संग संग ते दू ठिन काम ल कर डारबे, सुतेच रहय अउ घर के काम बुता ल घलो करी डारे। माता सीता के वरदान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती ल देखना दई। अइसे कर। मैं शुरू ल बताएंव ना, भगवान के, हाँ, जिहाँ भी धर्म के काम होथे, उहाँ पूरा कुंभकर्ण के परिवार आथे। सबले पहिली उही आथे, जमहासी। जात रे, इहाँ डिड़गा के ला देखो, बड़ा भारी कीर्तन सुनाथे। यानी सबले पहिली आके देखथे, टेस्टर लगा के देखथे, अउ जे जय अइसे कि कहत रथे, ओकर तीर में नी जाय। जे चुपचाप अइसे बइठे रथे नी, हाँ, ओला देखथे, ओकरे में टेस्टर फिट करथे, ओकरे में बरथे बग बग लिया, ई फ्यूज बतात, एकरे ऊपर झपाव। अब जहाँ वो आइस, तहन दूसरा नंबर, ओंघासी। ओला आवत देखथे, तहन दूसरइया आ जाथे, तहन तीसरइया आथे। चल, तोला खटिया ढेकना बलात हे। कइसे? अब तो ढेकना घलोक नंदा गे। खटिया अच्छा नइ हे त काला गा। आजकल के लइका मन खटिया ल नइ जाने। कइसे? नेवार वाला खटिया, डोरी वाला का जानही? ओ बाबा नइ जाने वो लइका। त गा। अब तो सब घर में वो दीवान सेट आ गे। काला पलंग कथे कि वहू ल नइ जाने। वो वाला पलंग, डोरी वाला। आजकल के लइका मन नइ जाने ते। हाँ, नरम नरम गटिया हो, गरम गरम गोरसी, अइसने में कोन जाही, किरबई अउ बोरसी का। अनी से लोदरे वाला खटिया में रहे रथे। लइका ल सुता दे, तरी डहर गोरसी ल बारे रहा। वो कतको करे, वो दंदियात रथे। गोरसी आवो। अब आजकल के मन नइ जाने, पहिली के मन जानत हे ते मन, हव। अउ अब्बड़ कल्लई होय ओकर महतारी म, त गा, रात रात भर ले जी, तेकर सेती तो कच्चा में थोरे सुते रतिस गा, तेकर सेती तरी डहर गोरसी ल बारे रहय, ओकरे आँच में सुखाय। त पहिली के मन ह अब्बड़, त अब आजकल के मन तो उसने नइ सुते, वो तो सब चीज के व्यवस्था कर दे हे जी। अब हव, नानकुन के लइका बर हगिस लान दे हे। पहिली जमाना त रहे रहय, हाँ, परे रहय, एक कनिक होती, फेर कर दिस रे। उच्च बुता म लगे रहय महतारी मन ते हा। एक कनिक देख ना गा, कइसे सोच बा सुतना हे, सुत। ओकर घर वाला ल कोई मतलब नइ। ओ महतारी च मन कल्लई होत रथे। फेर कपड़ा बदलो, फेर अपन लइका मन बर। अब आजकल हगिस होगे तो कोई टेंशन नहीं। ओकर महतारी घलो फर्राटेदार सुतथे, लइका घलो फर्राटेदार, बिहन्ना कन खेराथे। वो बिहन्ना कन के देखथे, अब कइसे करही बिचारी। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। पहिली गोरसी के व्यवस्था रहय गा, अब हमर मन के पैंती में रहिस हे, हमन जानत हन। लइका रहेन ते पैंती में, त गा। उसने से काय हो? तरी डहर जो हे रे, हाँ, गरम गरम लागत हे। लइका सुते, काला पतोती सुते। नरम नरम गदिया हो, गरम गरम गोरसी, अइसने में कोन जाही किरबई अउ बोरसी। अब वो बात चिचियात हे, चल ले आ, कीर्तन सुने ल जाबो, हमर मन, काला का तुम सुतबो। ओ मन में जार लान डारत हे। त मन में जार मत लानो ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। माता सीता पूछे लगे, त कोन हे महाराज? भगवान राम सरकार कथे, तोर छोटे देवर लक्ष्मण, वो 14 साल शयन नइ करे हे सीता। अरे नींद, नारी, वो मिलन छोड़ के चल दी 14 साल के वनवास में। अब भूख, 14 साल ले ये तीनों चीज के त्याग करे हे ये लक्ष्मण महाराज। ना ओकर हो जाएगा भोजन नइ पाय। नींद, नारी अउ भूख, ये तीनों चीज के त्याग करिस। माता सीता कथे, "त जाके मोला कहो, अभी कहाँ जाबे?" अभी कहाँ चल देबे? उसने किहिस त तो माता सीता शयन करे लग गे, भगवान राम सरकार के नींद पर गे। फेर माता सीता के नींद नइ परत हे। कतका फूंक, कतका पोहाती। अइसने सोचते सोचत पोहाय लग गे। अब जइसे बिहनिया होइस, कुकरुस कू अइसे किहिस नहीं, तहन तो माता सीता उठ गे। उर्मिला के कक्ष कर चल दिस, कपाट ला खटखटाय लग गे। उर्मिला, ए उर्मिला, ते हमर तुहर घर के बात नहीं होय, 10 बजे ले सुते रही वाली। वो तो राजा दशरथ के बहुरिया हे, 4 बजे ले उठ गे हे, फटाक ले कपाट हेरिस। का बात हे दीदी, कइसे आय हस? माता सीता कथे, देवर बाबू उठ गे? देवर बाबू उठ गे? माता सीता कथे, नहीं। त सुतेच हे? नहीं। त उठ गे? नहीं। त सुतेच हे? नहीं। त कइसे? ढल गे हे, ढल गे हे। अब नींद ओकर खुल गे हे, अउ बिस्तर ला नी छोड़े, त ढल गे हे कि। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। माता सीता के आरो ल पाके लक्ष्मण महाराज आय लग गे। लक्ष्मण आके प्रणाम करिस माता सीता ल। कइसे याद करिस माता? का बात हे कि? माता सीता कथे, बाबू, एक ठिन बुता रहिस तोर से। माता सीता कर कहे लग गे लक्ष्मण महाराज, ते एक ठिन बुता कथस दई, ते 10 ठिन बुता तिया, एके ठिन बुता हे अभी बाबू, एके ठिन बुता। का बुता हे दई? एक ठिन फूल लानना हे, एक ठिन फूल लानना हे, फूल लानना हे। हाँ, ले ठीक हे, त मैं फूल लान दूँ। त का फूल ला लानहूँ दई? का फूल ला लानहूँ? माता सीता कथे, आई, ओ फूल के नाम ला पूछे तेला भुला गे। फेर गिस भगवान राम सरकार करा। राम ला कथे, प्रभु, ओ फूल के नाम का हे? भगवान राम सरकार कह दिस, अरे नाम फूलबासन, फूलबासन फूल हरे, फूलबासन फूल हरे, फूलबासन फूल हरे, फूलबासन फूल हरे। हरि तोर, हरि तोर महिमा हे अपार गा, प्रभु तोर। ताली बजाना हो, भगवान के भजन करे बर विचार मत करना। अउ बड़े हो चाहे छोटे हो, भगवान के नाम ले बर मत सोचो ना। अउ आघू म बइठ के ते नी भजबे, तहू का काम के? मैं शुरू के हों ना, राम नाम सुंदर करताली, अउ संशय विहंग उड़ावन हारी। हाँ, भगवान के नाम ले बर विचार मत करना, काबर मौका मिले हे, नहीं ते बड़े बड़े ज्ञानी ध्यानी मन अंत समय में राम के नाम ला नहीं ले सके ते हा। जनम जनम मुनि जतन करही, अंत राम मुख आवत नाही। ओकर ले बढ़ के नहीं हे। त आजकल का करबे, मोबाइले में झपाय रथे। कइसे? वो भगवान ले बढ़ के का कथे? ओला छोड़ो, यानी भगवान से नाता जोड़ लो। काबर रोज दिन भगवान के भजन नहीं करे सकन ना, मौका मिले हे आज, आज भगवान के भजन कर ले। काली कोई ठिकाना नहीं हे। अरे काली का होही तेला कोनो नहीं जान सके। काली तो अब्बड़ धुरिहा के बात हे, अगला पल में का होही तेला कोनो नहीं जाने। अभी बने बने दिखत हन, अचानक से का हो जाही तेला कोन जानत हे? एक घाव तो अइसने मंच चलत रहा, ये बड़े जान के दिखत नहीं, ये गुम्बज मन गा, इसने गिर गे, ओकर तो मुड़ी छ फूट गे रिहिस वाला। हमन कथा चलाते छा, ओकर छेवा ला मुड़ी फूटी गे रिहिस, बाँच गे। भगवान भजन में लगे हस रे, एक कनी खोर रही बस। हव। त गा, ये जीवन के कोई ठिकाना नहीं हे। अभी बने बने दिखत हन, काली का हो जाही तेकर कोई गारंटी नहीं। हम घर में बइठे रहेन, हवा गरेर आ गे, बड़े जान के टीना सेट, टीना सेट गुरमेटा रहिस ते मोर मुड़ी मा गिर गे ते। हाँ? अब वो ठाड़ कहूँ गिर देतिस ते गय। कोनो देखे नहीं सकतिस। त गा अइसे वाला पट वाला गिरिस त ये अइसे होके निकल गे। अब एको कनी किलो के नहीं रहिस, 25 किलो के। पूरा लपेटा रहा गा, अउ लपेटा रहिस ते गिरे रहिस अइसे। ले दे, ले दे बाँचे। ओ दिन कथे, "हे दादा, उधारी हवा गरेर आ रहा।" बने जोर से वाला। घर भीतरी में बइठे रहेन ते, कते दहा ले, बाहर ले उड़ा के आ गे ते, भगा के पड़ गे। त जीवन के कोई ठिकाना नहीं हे ना, अभी बने दिखत हन, त भगवान के नाम लगा लो ना। जीवन के कोई ठिकाना नहीं हे। जीवन हे तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन हे तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन हे तेरे हवाले, मुरलिया वाले, बांके मुरलिया वाले, जय हो मुरलिया वाले, बांके मुरलिया वाले, जय हो मुरलिया वाले, जीवन हे तोरे हवाले, मुरलिया वाले, जीवन हे तोरे हवाले, मुरलिया वाले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के श्री चरण में सोनाली यादव के तरफ से 51 रुपये द्रव्य दान अर्पण होय, भगवान मनोकामना पूर्ण करे, अन्न धन लक्ष्मी भंडार आप सबके घर में रखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।